गुल गुल भजिया, 5 के नड्डा, 2 के मुर्रा। मैं ह रांध के राखे हवं गा, टूरा तोर बर कुकरा साग। हाय ददा रे घाम, जब ले नौटप्पा ह लगे हे, तब ले घर ले निकले के मनेच नी करे। दिन भर कूलर पंखा में रहिबे, तभे बने लगथे ददा। दाई ओ, दाई ओ, मैं खेले बर जात हंव। का? एतका घाम म खेले बर जाबे? नौटप्पा चलत हे, सोझ बाय घर में रही। घर में कूलर हे, पंखा हे, तभो ले बाहर में खेलना हे एला। नहीं दाई, मैं खेले बर जाहूं, मोर संगवारी मन इंतजार करत हे। रोगहा नहीं तो, तोला एक बार में समझ नहीं आय। अरे दाई, मोला कुछु नहीं होय वो, मैं गोंदली धर के जात हंव ना। अरे गोंदली धरे हस, ले बने करे हस, बने करे हस, ले जा खेलबे आई। हाव दाई। कोन जन ददा, ये नौटप्पा हा कब सिराही तेन। अरे, कहाँ गए साले मन हा? अभी तक ले नहीं आए हे। लगथे नौटप्पा के डर म नहीं आथे साले मन हा। अरे, अइसे कइसे नहीं आते हो? ये नौटप्पा हा मोर कुछु नहीं बिगाड़ सकय। वाह बेटा, छाता धर के आथस त होशियारी दिखाथस। अभी हवा आही ना तो छाता उड़िया देही। तहाँ का करबे तेला देखहूं। अरे, अइसे कइसे उड़िया देही? मोर छाता हा ब्रांडेड छाता हे, ब्रांडेड। अरे वाह, दिखा ना भाई, थोकन महू ला ओढ़ के देखन दे यार। वाह रे साले, अभीच्चे कहत रहे तोर छाता उड़िया देही कहिके, अउ अभी ओढ़ाए ला कहत हस बे। हाँ? चल घुच बे साले, थोकन बइठन दे महू ला। अउ ये करिया अउ पंचू मन कहाँ रहि गे रे? साले मन दिखते नहीं हे। ये दे तो आ गे यहू मन। कइसे बे पंचू, कहाँ रहि गे रहा बे? हाँ? अरे भिंदोल भाई, मोर घर में गोंदली सिरा गे रहिस हे। त मोर दई ह बोलिस हे, जा दुकान ले 1 किलो गोंदली लेके आबे कहिके, त उही लेहे गे रहेंव भाई। तेकरे सेती थोड़क देरी हो गिस। हाँ? ले ले, काही नहीं होय, आवा आवा बइठा। वाह रे साले, अपन ह तो मस्त छाता में बइठे हे, अउ हमन ला यहाँ ठाड़ घाम में बइठा रथे। अबे अबे डेमचुल, ओती देख तो रे, तोर गर्लफ्रेंड आवत हे। कती बे, कती रे? ए कहाँ जावत हस तैं हा, तैं हा वो जकाड़ो, मोला तैं बता देबे का? चल रे रोगहा, तोला काबर बताहूं? कइसे वो जकाड़ो, तहूं मोर संगवारी मन के सामने मोर बेइज्जती करा देबे का? मैं तो बस कहाँ जात हस तेन ला पूछत रहेंव। हमन अंताक्षरी खेले बर जात हन। अरे वाह, हमू मन ला खेलाहा का ओ? कइसे रे टूरा हो, तुमन ला अंताक्षरी खेले बर आथे? हाँ? ओमा कोन से बड़ी बात हे, गाना भर तो गाना हे। अइसे का? ले चला त फेर। कइसे ओ जकाड़ो, ते कइसे ओती बइठ गे हस, मार फसकरा के? अरे, ये बार हमन सब मिल के खेलबो। अउ ते ह बे भिंदोल, ते ह कइसे बीच में खड़ा हो गे हस? हाँ? ले काही नहीं होय, मैं दूनों डहर के सपोर्ट में रहूं। ले चल तभो ठीक हे। त लेवा ता, सबले पहिली तुमन गावा, जैसे। जो तोला घाम लग जाही, त मैं छाता ओढ़ाहूं। अगर तैं छाता नहीं ओढ़बे त मैं तोला छाता छाता मारहूं। अरे वाह करिया भाई, फुल रिमिक्स मारे हस। हाँ हाँ, ले चला, अब तुमन म से गावा। हाँ? ले त मैं गात हंव। मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? तोरे दिखत हे बानी के अइसे चिरैया, वो बइहा बना के तैं छोड़ देबे का? अरे पंचू, तोर गर्लफ्रेंड तोला छोड़ दे रहिस का रे? अबे नहीं छोड़े रहिस हे, मैं तो सिरिफ गाना गात रहे हंव। अइसे कइसे छोड़तिस मोर जइसे हैंडसम टूरा ला? हाँ? चल वो फूलमती, अब तुमन हा कलम के क से गावा। कलम के क से? ले त तैं हा सुन। कनिहा में मोर करधन, अउ पाँव में चप्पल मोर, मुड़ म बोहे टुकनी, नागिन कस आँखी मोर। अरे वाह, बहुत बढ़िया फूलमती, बहुत बढ़िया। तैं तो एकदम गायक मन कस गाथस। भइगे, भइगे, जादा तारीफ मत कर, ओखर से अच्छा तो मैं गाथंव। अइसे बात हे, अच्छा ले त तैं हा ल से गा के बता। ठीक से सुनबे ओ फूलमती, मैं गावत हंव। लिंबू चाट ले राजा, लिंबू चाट ले, माढ़े हे अद्धी उतारा मार ले। अरे बहुत बढ़िया जकाड़ो, बहुत बढ़िया, ताली बजाओ रे। अरे वाह जकाड़ो, मोरो बर अद्धी रखे हस का ओ? हाव हाव, मंझनिया मारबो ना दूनों कोई। अरे डेमचुल भाई, तहूं ल दिही त आधा माधा थोकन महू ला दे देते यार। हाँ? चला चला, अब मैं पूछत हंव एकदम कठिन वाला। तुमन अ से गावा। कइसे बे सारा चिरपोटी? कुछु गाबे कि नहीं? के टूरी मन ला लाइन बस मारे बर आए हस। अरे मोर पारी आगे का? ले त फेर गावत हंव मैं हा। आँखी के काजर म वो टूरी धर डरिस कांदा ला ना। मोर कुकरा बेचा गे ओ, तोर स्नो पाउडर म ना। ए, मोर कुकरा बेचा गे ओ, तोर स्नो पाउडर म ना। बहुत बढ़िया, तालियां। अरे वाह चिरपोटी, साले एतेक मस्त गाना गाथस अउ चुपेचाप बइठे रहेस बे। अब मैं पूछत हंव, तुमन तलवार के त से गावा। रुका रे, रुका रे, मैं गाहूं त से। अरे रुक रे, रुक रे, त से मोला अच्छा वाला गाए आथे। ले चल तहीं गा ले त फेर। तैं हा ले दे ना राजा, गुल गुल भजिया, 5 के नड्डा, 2 के मुर्रा। बड़ा मिठाथे गुलगुलहा भजिया, तेहा मुर्रा ला काबर नइ लेवत हस? तैं हा ले दे ना गा। अरे वाह, बहुत बढ़िया, तालियां। कइसे वो जकाड़ो, मोई ला कहत हस का तेहा? हाँ मोर राजा, तोही ला कहत हंव। अरे ले दुहूं, ले दुहूं, सब ले दुहूं तोर बर। ले रे तुमन, म से गा के सुनावा। मैं गावंव का वो फूलमती? अरे गा ना बहिनी, तोला कोन रोके हे वो? मैं हा रांध के राखे हावंव गा, टूरा तोर बर कुकरा साग। ए, मैं हा रांध के राखे हावंव गा, टूरा तोर बर कुकरा साग। काबर मिठावत नइ हे, काबर मिठावत नइ हे, लगथे जर गे जम्मो साग, टूरा तोर बर कुकरा साग। अरे वाह, बहुत बढ़िया, ताली बजाव रे ये रेमटी टूरी बर। अरे वाह रेमटी, मोरे बर बनाए रहे का वो कुकरा साग? हाव रे टूरा, तोरे बर बनाए रहेंव, लेकिन काय करबे, जर गे रिहिस जम्मो साग ह। कइसे वो, तोला तोर दई ह रांधे बर नइ सिखाए हे का? मार एतका कन कुकरा ला जरा डरेस। छोड़ बे कलुआ, कुकरा साग तो जर गे, अब कांदा ला खा। चला चला, अब तुमन क से सुना के बतावा। क से मोला गान देवा रे, मोला आथे एक नंबर के। ले ना तबे साले गा ना, तोला कोन रोके हे? कोन जनम के बदला चुकाए टूरी तैं, कोन जनम के बदला चुकाए रे। अरे शादी के सपना मोला देखा के अपन भाई से मार खवाए रे। अरे एक नंबर, हमर गांव के आशिक टूरा बर ताली बजाव रे। अब मैं पूछत हंव, एतका कठिन पूछहूं कि इमन गाएच नइ सकही। तुमन हा पतंग के प से गावा। ये ददा, ये पतंग के प से तो मैं नइ जानंव। अब पतंग के प से तो कुछु गानाएच नइ आवय। आथे, आथे, ठीक से सोचा। तहूं नइ जानस का वो रेमटी? महूं तो नइ जानंव बहिनी। हमन तो कोई नइ जानन भिंडोल भाई, तैं जानत हबे त गा दे। काबर कि तैं हा दोनों तरफ हस, तुमन नइ जानव। ले चल मैं गा देथंव फेर। ए, प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। हे, प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। टूरी आलू गुंडा खा के फरार होगे जी। जय जोहार संगवारी हो। आज के कमेंट करइया संगवारी मन के नाम हे चैतन्य राउत भानु प्रतापपुर से, तामेश्वर कोठारी मरका टोला से, जितेंद्र वर्मा बरतोरी से, डीजे अमित झूलन पकरिया से, आयुष चौहान, सोनम पेंटर डिजिटल एवं फोटोग्राफी जरवे से, रोहित भास्कर पेंड्री मस्तूरी से, पिलेश्वर कुमार जिर्रा टोला से, राकेश यादव भानु प्रतापपुर से, अंशुमान वर्मा जुनवानी पथरिया से। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा अउ अपन संगवारी म शेयर जरूर कर देहा। गजरा खोपा वाली वो मोर गजरा खोपा।